पनि यहाँ दुईटा चाहिँ मिस्टर चुङ्गे मिस्टर चुङ्गे त्यस हामीले साइकल चलाउन आएको चाहिँ धेरै त बसेर कति लकडाउनबाट हो क्या होइन पहिला नि गर्थ्यो तर त्यति सिरियसली चाहिँ गरेको थिएन त्यस लकडाउनबाट चाहिँ धेरै ठाउँ हुन एक्सप्लोर गर्दै आयो साइक्लिङ गर्दै जाँदा नयाँ नयाँ रुटहरू खोज्दै जाँदा त्यस धेरै ठाउँहरूमा एक्सप्लोर भयो त्यस आज चाहिँ मौसम अलरेडी चिल छ We'll see you later. Trans tolo jane ho त्यही भेटौँला. See you. अब साइक्लिङ ट्रायल चाहिँ it's gonna start. We're gonna rock. अब चाहिँ हाम्रो ट्रायल सुरु हुन्छ. आइज अब. DJ Bolt in the building. अब सुरु भयो ट्रायल. Working on a weekend like usual. Way off in the deep end like usual. Rider अगाडि कुलदीप. Swear they passed us, they doing too much. Haven't done my taxes, I'm too turned up. Virgil got a paddock on my wrist going nuts. This is fame, not clout. I don't even know what that's about. Watch your mouth. Baby got an ego twice the size of the crib. I can never tell it. It is what it is. Said what I had to and did what I did. Never turn my back on FBG, God forbid. Some things, I love them to death. I got a few mil, but not all of them rich. What good is the bread if my is dope? What good is first class if my ain't shit? That's my next mission, that's why I can't quit. Just like LeBron, get my names. I love you, little niggas. I'm glad that you came. I hope that you scrape every dollar you came. I hope you know money won't erase the pain. To the OGs, I'm thanking you now. Was watching you when you was taking the crown. I copied your cadence, I'm living your style. I studied the grace, I'm the greatest right now. You feel me, you ain't got a choice. I ain't do no promo, still made all that noise. This shit gon' be different, I set my intentions. I promise to slap all that hate out your voice. I'm counting it out, I'm counting my bullets, I'm loading my clips, I'm writing down names, I'm making a list, I'm checking them twice and I'm getting them hit. The wind has been dying, the papers is lit, the game is up, balance, I'm back on my shit. The Billy is dirty, my sneakers is dirty, but that's how I like it. You all on my dick, my dick, my dick, my dick. Pulling out the coupe at the lot, cost 12 for the twat, busting all the bells out the box. I just hit a lick with the box, had to put the stick in the box. The whole damn season, I'ma get it. बाबा लायो बिंदास चलो आएर आए त हाइकिङको ट्रायल चाहिँ खास अर्को छ फर्स्टचोटि भेटेको त हामीले प्रायः त मान्छे भेट्थेन
डाल भैया जी डाल बैंड का हाल देखो म त रुकेको नि त त्यहाँ म त कसरी गयो जस्तो हो कि एकछिन भर्रै गयो रोक्ने हो 2-3 वटा स्ट्रगल छ क्या त्यहाँ मजा छ ए यहाँ त सही फोहोरो बनाएर गयो रहेछ यार ठिकै गरेछ त्यहीँ उस गरेको ए चलाउँछ मा भगाउँछ तिनीहरूले ए यहाँ डोरारै लानुपर्छ कुकुरले फोहोर गराएको रहेछ नि त के थाहा No. ठिक छ जाम ल कुलदीप भगा ल अब लिडिङमा चाहिँ अहिले हाम्रो बिरे आइरहेको छ वीरेन्द्र काले यस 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 ओइ मलाई फलो गर्दै आएर रहेछ फेरि यस वीरेन्द्रलाई चाहिँ मजा आएको छ अरे फर्स्टचोटि हो वीरेन्द्रको चाहिँ यो हामीसँग यो माउन्ट ट्रायलमा यस राम्रै प्रोग्रेस गरिरहेछ के अरे हेलमेट अन्त म त छेउबाट जान्न क्या म त कुना कुना हो ओ
बेटा जी, ओ बेटा जी, अरे ओ बाबूजी, किस्मत की हवा कभी नरम कभी गरम, कभी नरम नरम कभी गरम गरम, कभी नरम गरम नरम गरम। ओ बेटा जी, किस्मत की हवा कभी नरम कभी गरम, कभी नरम नरम कभी गरम गरम, कभी नरम गरम नरम गरम। ओ बेटा जी। भइसक्यो मैले बुझे। बड़ी अकड़ से बेटा निकले घर से एक्टर होने, बाहरी किस्मत किस्मत में थे लिखे बर्तन धोने, अरे भाई लिखे बर्तन धोने। ओ बेटा जी, जीने का मजा कभी नरम कभी गरम, कभी नरम नरम कभी गरम गरम, कभी नरम गरम नरम गरम। ओ बेटा जी, अरे ओ बाबूजी, किस्मत की हवा कभी नरम कभी गरम, कभी नरम नरम कभी गरम गरम, कभी नरम गरम नरम गरम। ओ बेटा जी। दुनिया के इस चिड़ियाघर में तरह तरह का जलवा, मिले किसी को सूखी रोटी किसी को पूरी हलवा, अरे भाई किसी को पूरी हलवा। ओ बेटा जी, खिचड़ी का मजा कभी नरम कभी गरम, कभी नरम नरम कभी गरम गरम, कभी नरम गरम नरम गरम। ओ बेटा जी, अरे ओ बाबूजी, किस्मत की हवा कभी नरम कभी गरम, कभी नरम नरम कभी गरम गरम, कभी नरम गरम नरम गरम। ओ बेटा जी। दर्द दिया तो थोड़ा थोड़ा, खुशी भी थोड़ी थोड़ी, बाहर मालिक दुख और सुख की खूब बनाई जोड़ी, अरे वाह खूब बनाई जोड़ी। ओ बेटा जी, जीवन का यो होपी डाउन, यो चाहिँ खतरा छ कि सरी एउटा यो होपी डाउन हिल भन्ने। हामी रातिमा ओइपुनलाई होइन झिमिक्कै अँध्यारो हो कि यो बाटो यस्तो भगाएको हो र हाँसेको रे किन? दुइटै जुङ्गा देखेर होला नि त फेरि, दुइटै जुङ्गी चाहिँ छक्क पऱ्यो होला म्याच। गयो खाने ओ यसको त माक्यो चाहिँ हिले माक्यो नि त, धानै रोपेर आएको खेतला यस्तो भन्छ त बे। यहाँ चिना राइडरहरू नि आएको छ, सबको माउन्टेन बाइक चाहिँ हाम्रो मात्रै छैन, हाम्रो नि हुन्छ एक दिन माउन्टेन बाइक। सबको सक हेर न, रक फक्सको हो कि गयो राइडरहरू बवाल हानिदिएको बे। मजाले आज फर्स्टचोटि हाम्रो चाहिँ गोप्रोबाट चाहिँ हाम्रो साइकलको ट्रायल माउन्टेन बाइक ट्रायलहरू चाहिँ आज बल्ल क्याप्चर गर्न पाइयो। त्यो गोप्रोको क्या